मार जी कल गुरक जी अदा भेड़िए जी अदा और नजर में गुजर में भूत में पलित में कामण में जादू में सामी में इलम में नडे मार जेला चिरक जेला हिसाब रोजी में रिज़्क़ में काते भी हुजे बाबा बदी चर बेड़ा ही पार। अस्सलाम वालेकुम। वालेकुम छा नालो सलाम। आहे? मंठार जोगी बाबा। ई छाजू खलू पे खपायो ई बगड़ जी खल आहे। मुर्शिद काजी शादी मिले त छाजू खलू ई बगड़ जी खल वन बाबा। ई छा का खपाइंदा ई हो गुंडी आए नजर में चोट में जादू में इल्म में हुस नजर छड़ छेट जे ला भली शइ हूंदी आहे। ये केतरे में केतरी चती मिलंदी आहे? इन में 500 1000 में भी मिलंदी आहे 200 300 जेतिरो हाल हूंदो अहिड़े हिसाब सां ॾींदा आहियूं। ओ जेके जिन्नात हुजे या जेके नज़र वो कीअं बदजे के उन के चमड़े में मड़ाए बाह में बधे घर में रखे हां घर में पई हुजे बारड़ा जेके छिरक भरी बाहर भरड़ा उन्होंने के वड़ी गले में चमड़े में मड़ाई गिची में बधी छॾे। तव्हां इन खल के केथा हथ कयो? असां इन के कराची में वठी ईंदा आहियूं जब मुल जी। अच्छा हा ऐं बाक़ी पंहिंजी केर को तो मारे या वगैरह पंहिंजी हाणे असां फ़कीरनि में बंदूकूं हथियार काथे आहे जो उन के मारे वञी हथ घटि कयूं। में घटि केतरी मिठाई आहे इन खल जी केतरी? इन जी मिठाई 30,000 40,000 हिकिड़ी खल जी मिठाई आहे। अच्छा हा। ऐं घटि मां घटि हिकिड़े ग्राहक खे केतिरी चती केतिरे में ॾियो? हिकिड़ी चती 200 300 200 150। अच्छा हा जंहिंमें असांखे बि अलाह ॾे तो बचाई वञे न तो पोइ बि असांजो चांहि पाणी थी थो अच्छा। न जिनायत ने साईं समझ जिन भूत हूंदो न उहो भॼी वेंदो जी घर में रख बि जंहिंजी घर में रख। हिते वरी जेके अचनि था मुरीद मुरीद हू तो मुर्शिद जा आहिनि हू तो हाज़िरी भरण थी उहे त हाज़िरी जे लाइ अचनि था उहे को जिन उन्हनि में न आहे। बीमारियुनि कहिड़े ते छपा बीमारी हिन में माना तो कहिड़ो बि खुरखलियो हुजे वाई हुजे बादी हुजे सूर हुजे गोॾनि जो सूर हुजे मथे जो सूर हुजे उनखे बि बधंदे तो अलाह कंदे जान छुटी वेंदी। हा गिची में पाई जिन खे भॼंदो जिन बधण खां पोइ बि ईअं सभु ॼणनि जी ख़ुशबू अचण खां पोइ बि भॼी वेंदो। माण्हुनि मां त कोन थो पर छिता लॻा ही शइ वॾी आहे। हा हा ही शइ भली आहे। जेके ग़रीबनि मिस्किननि सां जिन बाबूअ वांगुरु ठगी था कनि उन्हनि खे पारां जे त पोइ उनजे लाइ भली शइ आहे। उनखे छा असरु कंदी? उनखे ईअं सम्झ जिन भूत इल्म जादू उनजे रेझो न ईंदो। अच्छा हा। ऐं ठगी ठोड़ी बेईमानी उहो करणु छॾे वेंदा? ईअं सम्झ उनजी माना दिलि जी कुफरत हर निकिरी वेंदी बेईमानी निकिरी वेंदी व्याजनि खे का चती बदले व्याजनि जो कारो मुंहुं थी वेंदो। अच्छा हा हा ही ॿधण खां घणो बदिजे घणो माना हिकिड़ो तावीज़ ॿधे जॾहिं व्याज खोरनि जो कारो मुंहुं थी वेंदो। अच्छा इन ॿधण खां रुगो मुंहुं कारो थींदो या ज़िंदगी उन्हनि जी कारी थी वेंदी व्याज खोरनि जी। हा इहो कई वरितो आहे भला वठनि पिया के वठनि पिया अगरि आहे अगरि तोखां अगरि का चती वठिजे की व्याज खे बदिजे त व्याज सां छा असरु थींदो? ज़ुल्म उनजे ऐसी थींदी ज़िंदगी उनजी तबाह थी वेंदी। इन ते व्याज के पारे ऊपर पकड़ दी ने न न उनजी ईअं सम्झ उहो हिसाब किताब खां जान छुटी वेंदी। ठगे एमएनए जेको ज़ालिम हुजे ग़रीबनि खे मारे कुए उनजा हक़ खाए रोड रस्ता खाए उन्हनि खे बि उनजे दर जे मथां ॿधे छॾ। पोइ एमएनए हिते गाजी शाह जो जेके रोड रस्ता आहिनि ॾिस कहिड़ा हालत आहे ॾुखी आहे न। उन एमएनए एपी जे माना गेट ते ॿधे छॾी शइ उनजे ईअं सम्झ बेड़ा ई पार आहे। तव्हां किथां खां आया हो? असां भिक्षा भिक्षा खां। रोडनि जी हालत ॾिठी अथव? तौबा तौबा रोडनि जी हालत आहे तौबा लॻी पई आहे। रोड ते बदिजे त पोइ जे खल रोड ते बदिजे त ठही ईंदो बेड़ा ई पार आहे। हा वठी तो रोड